जोहार संगवारी हो, ब्लॉग के शुरुआत मैं बिहनिया बिहनिया कर डरे हूँ। संगवारी हो, अभी के मतलब सुबह के मैं बना डरे हूँ खाना। एती बर मोर बनत हेवय चीला, जेन ला अभी मोर दादू खाने वाले हे। एती बर दूध ला गरम कर लिए हवं। अभी दादू जाही स्कूल तो। अउ संगवारी हो, एती बर मैं हा कांदा ला अभी उबालने वाला हूँ। अउ कोन कोन ला कांदा के सब्जी ज़्यादा पसंद हे, आप मन बताहा। अउ संगवारी हो, अभी जैसे आप मन ला भी पता हेवय, खेती खार के दिन आए हेवय, वो सब झन चल दे हेवय खेत। अउ मैं हा अभी घर के काम ला पूरा अभी मोला करना हे, तो बिल्कुल आप मन ब्लॉग वीडियो में मोर आज के बने रहो। हो गए। एती बर मैं हा कांदा ला भी उबाले ला रख लिए हूँ, जेन मा मैं हा डाले हूँ इमली के पत्ता ला, ताकि खजुआवे मत कहिके। काबर अति खुजलाथे संगवारी हो। जैसे कि कई झन मन ना बिही के पत्ता डालथे अउ कई झन मन ह इमली के पत्ता डालथे, एखर से नई खुजलावे कांदा हा। दोपहर के टाइम हो गए संगवारी हो, मैं हा थोड़ा बहुत सो गए रहे हूँ। ओखर बाद उठ के अभी कांदा ला उबाले रहे हूँ ना, ओला काट के अभी सुखोए हवं। ये दे में सुखोए हवं कांदा ला काट के। अबे दे लइका ह सो गे हेवय कुर्सी म। ए, चल उठ चल। संगवारी हो, ठंडा ह ज़्यादा बढ़ गे हवय। अउ अभी शाम कन के सब्जी मैं ह बनाहा एती बर। ये दे लहसुन प्याज ला सुधार डरे हवं, एती बर धनिया अउ मेथी ला ला डरे हवं। अउ का सब्जी बनाहूँ, तो आप मन बने रहो ब्लॉग वीडियो में आज के। आय भाई, आ कहत हूँ। चलो, तौलनहा ला ना चार्जिंग में चढ़ा, काबर के धान ला तौलही अभी। हाँ। ए दे भी चार्जिंग में चढ़ा, तोर चाचा आही ना तो तौलही धान ला। खलिया ए दे डब्बा, आय? चार्जर है खर। कोन में रंग रही? के ना 2 किलो ला आन के तभी माऊ हे कल। लइका ह सो गे हे एती बर। वो भाई अभी चार्जिंग चढ़ाही। पुर जाही ना? नहीं पढ़ाऊँ आज का। चढ़त ना? ए, खरमा ले गे रहन त दू या कम कर दे रहे ना। अउ मैं ह रांधहूँ अब भात साग, अउ लइका ला अभी उठा मत। चल, जा पढ़, चल। जा ना। हाँ। अउ 9 के बाद? 9 के बाद 10। सही पकड़ ले। 9 के बाद 10, तो सही बताया है। 9 के बाद 8, पागल। 9 के बाद? तक है, हाँ। 9 के बाद? 5। गलत। 9 के बाद 8 आही, मैं उल्टा कहे हूँ। जान दे। चला पढ़ा था। फेल खा। ए रहिस मछली, जेन ला अभी ना काटत हेवय, एखर बाद म अभी बनाबो हमन एखर सब्जी। तो कोन कोन ला मछली साग ह पसंद हेवय, तेन ला बताहा। महराख मैया करही, ओखर रिजल्ट निकालही के काटे के। हाँ, करथे ना। एथी बर मैं बनावत हूँ अभी टमाटर के छोछो। तो संगवारी हो, अभी 8 बजने वाला हवय अउ अभी तक मछली ह नई बने हवय। तेन नाम से मैं ह एथी बर डर भूंजत हवं। एला खाहां लड्डा ल भूंज के, काबर के मोला ना लड्डा खवासी आवत हे। तेन नाम से। अउ हमर धान ह ना तौलावत हे, काबर के कल सोसाइटी जाही, तेन नाम से अभी तौलत हे, रात कन तौल के रखही। अउ खांसी आवत ना, तेन नाम से मैं ह लौंग ला दबाए हवं। अउ मछली ला काट डरिस अभी। एथी बर मैं ह करहिया ला मढ़ा डरे हवं। अब मैं बनाहूँ मछली सब्जी। अब अब्बड़ दिन म खावत हे खवैया मन। तो संगवारी हो, महिला मन के काम है ना बहुत ज़्यादा रहिथे दिन भर। अउ मछली के सब्जी बनाबे ना, तब बड़ेच टाइम म बनथे। सब्जी ल ना मोला जल्दी से बनाना हे, काबर के सब अपन अपन काम बूता ले आए हे, त जल्दी से सब खाही ते नाम से। इधर सब्जी हमर बन गे। अब देहूँ मैं सब झन ला खाए।